Presented by Albella Music. विकास आप सुन रहे हैं बंसीधर को। जानला गौवा मोहल्ला पूरा भइल बहाला लुट गइला यारे में रे मई बनल कुआरे में लुट गइला यारे में रे मई बनल कुआरे में जानला गौवा मोहल्ला पूरा भइल बहाला लुट गइला यारे में मई बनल कुआरे में Presented by Poonam Music World. हरे मम्मी पापा के इज्जतिया माटी में ही हो मिलाइलस हाँ चढ़ली जवानी के जो समय है नादानी ऐसा न कैलस नहीं एकरा बुझाइल रहे बहुते धाधाइल मजा मरलस पीछो हारे में माई बनल कुआरे में लूट गइला यारे में हमाई बनल कुआरे में विकास Presented by Poonam Music World. Presented by Albella Recording Studio, Simra. हरे चुपे चोरी मिले यार से है शक भइल एकरा विचार से माजा में साजा भेटाइल मार भइल भाई पटीदार से राइटर में राज राजा खबर कहे ताजा हई छौड़ी के बाहरे में माई बनल कुआरे में लुटा गइला यारे में रे माई बनल कुआरे में जानला गौवा मोहल्ला पूरा भइल बहाला लुट गइला यारे में माई बनल कुआरे